شداد کوٹ میں سندھ کمبو انجمن رجسٹرڈ کا اہم اجلاس منعقد کر کے ممبر سازی کا آغاز کر دیا گیا۔ اجلاس میں کمبو برادری کے صدر جاوید کمبو نے خصوصی شرکت کی۔ کمبو برادری ہال میں منعقدہ اجلاس سندھ کمبو انجمن رجسٹرڈ کے چیف آرگنائزر غلام شبیر کمبو اور کو آرگنائزر غلام عباس کمبو کی زیر صدارت ہوا۔ اجلاس میں سندھ کمبو انجمن رجسٹرڈ کی ممبرشپ کا آغاز کیا گیا، جس میں 80 سے زائد ممبرشپ عمل میں لائی گئی۔ اس موقع پر کمبو برادری کے صدر جاوید اختر کمبو، چیف آرگنائزر غلام شبیر کمبو اور دیگر نے اجلاس سے خطاب کرتے ہوئے کہا کہ آج کا دن کمبو برادری کے روشن مستقبل میں سنگ میل ثابت ہوگا۔ کئی سال بعد سندھ کمبو انجمن کے پلیٹ فارم کو فعال، مضبوط اور منظم کرنے پر نوجوانوں کو خراج تحسین پیش کرتا ہوں۔ نوجوانوں جو اساں سان سہکار ہوں اساں کام جو تھیندو وہ اساں معاملات اور مسئلہ حل کرے سگھنداسیں۔ جڏहिं तव्हां हिन उमिरि में हिन लाइ विचण में ईंदो त इनशाला इहो तव्हांखे तजुर्बो बि थींदो। अॻिते हली इनशाला इहो बिरादरी जी वाधो वरी तव्हां नौजवाननि खे संभालींदो। सिंध कम्बो अंजुमन खे फ़ाल करण जो मक़सदु असांजो इहो ई हुयो त नौजवाननि खे हर क़िस्म जी सियासी समाजी हवाले सां आगाही हुजे, छो त अमूमन असांजी बिरादरी में प्लेटफार्म न हुजण जे करे काफ़ी 10-12 साल हिकिड़ो गैप अची वियो हो। उन खां पोइ बिरादरी जा नौजवान उनजो नुक़सानु इहो थियो त तालीम खां बि काफ़ी पोइ असांजी बिरादरी में थी वियो। कारोबार में रुझान पर समाजी हवाले सां सियासी हवाले सां असांजे नौजवाननि में शोर तमामु घटि हो। जेकॾहिं इन प्लेटफार्म खे जोड़ण जो इहो बि मक़सदु आहे त असांजे नौजवाननि में तालीम जो शऊर, सियासी समाजी हवाले सां असांजा नौजवान एतिरा बाशऊर हुजणु खपनि त उहो कंहिं बि शहर जे मसइले ते पंहिंजो किरदारु अदा करे सघनि। ऐं उहो तॾहिं ई थींदा जॾहिं तव्हां पाण में सभु मुनज़म तरीक़े सां हिकु पाण में गॾु हूंदो। बहरहाल मूंखे ख़ुशी थी, तमामु सुठी शिरकत थी आहे अॼु हिन मसइले खे। अञा असां ईद ताईं मेंबर साज़ी मुहिम दोस्तनि खे चवंदासीं त ईद तक इहा मेंबर साज़ी मुहिम हलाइनि। ईद खां फौरी पोइ इनशाला हिकिड़ो को वरी अहिड़ी गॾिजाणी करे हाणे तक़रीबन जेके हिते अॼु 70 मेंबरशिप थी आहे, जेकॾहिं इहे 70 दोस्त ॿ मेंबर ॿिया कंदा बि इनशाला 250-300 ते असांजो